जोहार, मैं ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में बीपी केसरी कर साहित्यिक परिचय के लिखू। झारखंड राज्य कर झारखंडी भाषा कर अंतर्गत आर्य भाषा परिवार कर सबसे लोकप्रिय भाषा नागपुरी है के। इके आदिवासी और सदान दुयो समुदाय मनक आपन रोज दिन कर जिंदगी में नागपुरी भाषा कर व्यवहार करेना। नागपुरी भाषा साहित्य कर विद्वान मनक ढेर ढेर लाइन है। यह पाइक में एगो जानल मानल नाव डॉक्टर बीपी केसरी कर आवेला। इनकर जन्म 1 जुलाई 1933 ईस्वी कर आसपास कांके प्रखंड कर पिठोरिया गांव में एगो साधारण किसान परिवार में होए रहे। छोटे बेरा से इनके अपन मातृभाषा नागपुरी में बहुत रुचि रहे। सहेले केसरी जी हिंदी साहित्य में एमए पास कर की गणेश लाल अग्रवाल कॉलेज डाल्टनगंज में नौकरी करे बादों समय निकलाए के नागपुरी भाषा कर दोसर नवा विद्वान मनक मीटिंग बुलात रहे, जेकर माध्यम से नागपुरी कविता, कहानी, नाटक, लेख मन के छाप के नागपुरी भाषा भाषी के पढ़े के लिए प्रेरित करत रहे। डॉक्टर बीपी केसरी कर नागपुरी हिंदी भाषा साहित्य में अद्भुत पकड़ रहे। इनकर नागपुरी हिंदी में ढेर किताब लिखल है। गद्य और पद्य दुयो साहित्यिक विधा में साहित्य का सुपट अलंकार, रस, भाव, शैली, उपमा कर मेल देखे के लिए मिलेला। इनकर लिखल कविता कहानी जैसे डहर, अखरा, सहिया, आदिवासी, नागपुरी कला संगम पत्रिका में देखे के लिए मिलेला। डॉक्टर बीपी केसरी विद्वान साहित्यकार नागपुरी के बोली से भाषा बटे विकसित करे में अपन शोध कार्य कर जरिए भाषा बनाए में महत्वपूर्ण योगदान दिले। नागपुरी आज राजभाषा के रूप में अपन परचम लहरात है। इनकर शोध कर विषय रहे नागपुरी गीतों में श्रृंगार रस। सन 1971 ईस्वी में नागपुरी के भाषा के रूप में दर्जा मिल गया। इनकर नागपुरी कर 10 गो आधुनिक शिष्ट साहित्य कर भीतरे जे कहानी आवेला उकर में इनकर लिखल रद्दी कागज कर नाव आवेला। ई कहानी में डॉक्टर बीपी केसरी गोटे झारखंडी मन के हड़िया दारू पियल कर का अंजाम होवेला उके बड़ा सुंदर ढंग से पढ़ोइया मन के बताए कोशिश कर रहे हैं। रद्दी कागज इनकर कहानी है के जेकर में वो भोलवा पात्र कर जरिए गोटे झारखंडी मन की समय कर कीमत के चिन्ह कर संदेश और एहसास करवाए ना। भोलवा तो ई कहानी कर प्रतीक है के आज कर समय में ना जाने कतना भोलवा समय कर कीमत नी चिन्ह वाला मनक जिंदगी अकारत हो गया। रद्दी कागज कहानी में डॉक्टर बीपी केसरी जी झारखंडी मनक तीनों पीढ़ी कर सुख दुख के हमरे के सामने दर्शाए हैं। ठाकुर विश्वनाथ शाही उपरे नागपुरी में लेख लिख के नागपुरी साहित्य कर पहला शहीद मन उपरे लिखोइया डॉक्टर केसरी जी रहे। ई लेख भले पुरना ढंग से लिखल जाए, मुदा पढ़ोइया मनक हृदय के छुए वाला है। इनकर साहित्यिक रस, अलंकार, उपमा, भाषा शैली सब कविता कहानी देखिला जे साहित्यिक प्रेमी के अपन बटे खींच लेवे वाला है। इस साहित्यकार के संगे संगे झारखंडी आंदोलनकारी कार्यों मन रहे से ले इनकर लिखल कविता कहानी लेख मन में झारखंडी मनक दुख दशा ऊपरे इनकर कलम चलेला। ढेर पत्र पत्रिका ई संपादक ढेर पत्र पत्रिका मनक ई संपादक रूप में भी जानल जाएना। मैं झारखंड में हूँ ओम विश्वविद्यालय नमा किताब लिख के गोटे दुनिया कर सामने पेश कर लें। ओम विश्वविद्यालय नमा में विश्वविद्यालय कर एक से एक छोट मोट बेस बेकार गुण देखे के लिए मिलेला। दुबर पातर छरहर गतर कदकाठी कर ई आदमी हमेशा मिठा व्यवहार से झारखंडी भाषा नागपुरी कर सेवा भाव से काम ओत पोत होय के कर लें। अपन रिटायरमेंट कर बाद डॉक्टर केसरी नागपुरी संस्थान पिठोरिया नाव कर ट्रस्ट चलात रहे, जहाँ से कई ठो किताब मन कर प्रकाशन होते। डॉक्टर बीपी केसरी नागपुरी भाषा कर जानल मानल विद्वान आदमी है जे दिन रात नागपुरी भाषा साहित्य कर सेवा में निस्वार्थ भाव से समर्पित रहे। आई दुनिया में नखें मुदा इनकर लिखल कविता कहानी लेख स्कूल कॉलेज में पढ़ाई होते। इनकर द्वारा खोलल नागपुरी संस्थान पिठोरिया में झारखंडी भाषा कर पढ़ाई लिखाई होएला। पढ़ाई कर अलावे नाच गान कर प्रशिक्षण देवल जाएला। धन्यवाद।